एक राजा था। राजा था तो वो अपने बैसाख का महीना लाग गया। बैसाख का महीना लाग गया तो आप जाके ना, आप ऑर्डर पर दे गया आपके सैनिकां ने। ने बोल्या, "चलो भाई, मेरा यो ठीक कर द्यो। तड़कै तो बैसाख लाग जाएगा। और बैसाख लाग जाएगा तो मैं बैसाख नहाऊंगा," बोल्या। "मेरे तै पहली कोई नहीं नहाणा चाहिए।" बोल्या, "ठीक है।" तो वा तो अपणे बांदरी थी ऊपर, पीपल के ऊपर, बांदरी तो सुण लिया, भई तड़कै बैसाख लागेगा। सुण लिया तो सोच्या, "भाई, मैं तेरे तै पहली नहाऊंगी।" तो राजा दूसरे दिन आया सवेरे, सवेरे आया, उड़ै सैनिक तो अपणे ख्यात राखै, भाई, कोई कोनी आवै, किसे नै कोनी नहाण दिया। अर तो बांदरी तो सब दूर तै आंदा राजा दिख्या, अर बांदरी तो छम देण सी डाक मारगी। अर कह गई नै, बोली के, "राजा जी बैसाख नहावै। सब तै पहली बांदरी नहाई।" सब तै पहली बांदरी नहाई तो अपणे बांदरी तो लिकड़ आई। लिकड़ आई तो न्यू बोल्या, "पाणी तो पाट्योड़ा है।" बोल्या, "पाणी पाट्योड़ा, कोई कोनी आया राजा। ना," बोल्या, "कोई तो नहाएड़ा है।" बोल्या, "तड़कै तो और अंधेरा होगा।" तो दूसरे दिन तो वो तो अपणा ये आधा घंटा पहले ही आया। आंदा दिख्या राजा, राजा आंदा दिख्या तो बांदरी नै तो बेरा पट गया, भाई, राजा तो आण लाग रह्या, सवेरे 4 बज गए। बांदरी तो मारी छम देणे सी डाक अर बांदरी तो नहा ली। बांदरी बैसाख नहावै, राजा जी तो पहले नहावै। न्यू कह गई नै अर बांदरी तो चढ़ गई पीपल पर। तो पाणी पाट्योड़ा पाया। बोल्या, "भाई सैनिको, तम के करो न्यो?" बोल्या, "कोई आवै नहाण नै तो?" न्यू बोल्या, "राजा, कोई कोनी आवै के। कोई भी कोनी आवै।" बोल्या, "हमें जमा ख्यात राखां, सोवां कोई नहीं।" तो बोल्या, "पाणी तो पाट रह्या है।" फेर राजा आया आधा घंटा और पहली, तीसरे दिन। तो बांदरी तो दूर तै देख के ना राजा नै सोच्या 4 बज गए। 4 बज गए तो बांदरी तो मारी डाक अर छम देणी सी नहा ली। अर नहा के लिकड़दी कह दिया, "बांदरड़ी बैसाख नहावै, राजा जी तो पहली नहावै।" न्यू कह के ना आप पीपल पर चढ़ गई। पीपल पर चढ़ गई तो इननै बेचारां सैनिकां नै बेरा कोनी पाट्या। बेरा कोनी पाट्या तो फेर कहण लग गया राजा नै, बोल्या, "भाई, चारों पासा हो जाओ सारे जणे के। Our new देखो भाई, कुण आवै अर कुण नहीं।" तो वो देखा तो चारों पासा सैनिक खड़े कर दिए। सैनिक खड़े कर दिए तो आया राजा 3 बजे। 3 बजे आया तो बांदरी तो दूर तै देख के ना राजा नै जाणू बज गए 4। हाँ, डाक मार गई। डाक मार के ना नहाई। बाहर नै लिकड़दी कह दिया। वो बोल्या, "बांदरड़ी बैसाख नहावै, राजा जी तो पहले नहावै।" अर वा तो पीपल पर चढ़ गई। चढ़ गई। तो न्यू बोल्या, "भाई, पाणी आज भी पाट रह्या, इतने बंदे छोड़ दिए तो भी।" न्यू बोल्या, "राजा, बंदा तो कोई आया कोनी। अर एक जिनावर है," बोल्या, "पीपल पर तै, वा डाक मारे है, अर वा नहाई है।" बोल्या, "भाई, इसी के चीज अर कब न्यू कह है?" बोल्या, "बांदरड़ी बैसाख नहावै, राजा जी तो पहली नहावै।" यो टप्पा भी बोलै। तो राजा आया पीपल के धोरै। पीपल के धोरै आया, "भाई बांदरी, नीचे आ जा। तेरे तै बड़ा कुण के? बैसाख तो तू नहाई है। मैं तो नहाया ही कोनी," बोल्या। तो बोल्या, "के तू मेरे सेती ब्याह करवा ले।" तो बांदरी तो हाँ भर दी। बांदरी हाँ भर दी, तो बांदरी नै तो ले गया राजा घरां। ले गया घरां तो राणी आगै थी। कुण सी राणी के तो कोई औलाद होई कोनी। अर बांदरी नै ले गया घरां तो राणी कहण लागी, बोले के राणी ल्यांदा ल्यांदा तो राजा तो जिनावर भी ल्याण लाग गया। तो वा तो रह, ओड़ै रह तो कोई दिन हो गए, कोई दिन हो गए तो बैसाख देवता उसनै तो ठूठ गया। वा तो नहाई रहगी। नहाई रहगी तो बोल्या, "बांदरी नहाई रहगी, बांदरी नहाई रहगी।" बोल्या, "इब राजा के," बोल्या, "औलाद होवेगी।" तो कई दिन हो गए, 9 महीने हो गए। तो एक दिन राणी कहण लागी, बोली, "हाँ ए बांदरड़ी," बोल्या, "जे तेरा बाळक होण लाग जागा, तो तू राजा नै क्यूकर बुलाओगी?" बोले, "क्यूकर के?" बोले, "के बुला लूंगी।" तो राजा नै कहण लागी, "भाई, मेरा बाळक होण लाग जा तो तम क्यूकर आओ?" तो वो एक ढोलकी सी बांध गया। न्यू बोल्या, "या बजाण लाग जिए।" तो बोल्या, "ठीक है।" तो उन्नै बता दी दूसरे दिन, भाई ढोलकी बांध गया के। अर बोले के वो बजाण लाग जाऊंगी, जद मैं बोले आ जाएगा राजा। तो एक दिन राणी झूठी कह दिया, बोले, "बजा दे। देखण राजा आवै कोनी।" प्रजा नै छोड़ के। तो बजाण लागी तो राजा भाज्या आया। राजा भाज्या आया तो राणी हंसण लागी। राणी कहण लागी, बोले, "राजा, ये तो जिनावर है के, तू तेरी प्रजा छोड़ के आया के?" बोले, "तो?" बोले, "ये तो जिनावर है, किमे बात कोनी, ये तो हांडदा हांडदा," बोले, के बजा दिया। इब उन मन में सोची, जाण बात तो सही है, तो जिनावर है। इब तो बांदरी का तो बाळक होण लाग गया, बाळक होण लाग गया तो बांदरी तो अपणे न्यू बोले के जो बाळक होणे तो राणी कहण लागी, बोले, "आंख बांधणी चाहिए।" तो बांदरी की तो आंख बांध दी, आंख बांध दी तो बांध के आंख रे अपणा छोरा हो गया, छोरा हो गया तो उसनै ताई नै दे दिए पीसे, बोली, "जा के तू तो यो गेर आइए, अर बोली, ले बांदरी कै तो ईंट होई, बांदरी कै तो ईंट होई। हाँ। लागी करने राणी तो। सारा ढोल पिटवा दिया, बांदरी कै ईंट होगी, बांदरी कै ईंट होगी। राजा मन में सोचे, राणियां के औलाद कोनी होई, तो इसकै के होती? ये तो फिर भी दिनावर है। तो बोल्या, ईंट होगी, ईंट होगी। वो तो अपने ने सोची, राजा का इतना सोहना छोरा है, तो क्यों मारे? हाँ। तने के मिलेगा बड्डा में गेड़िया। ये बड्डा में गेड़िया, ये बड्डा में गेड़िया, ये तो अपना बड्डा में तो कुम्हार कुम्हारी गए ईंट, हाँ, माटी ल्याण ने। माटी ल्याण ने गए तो छोरा तो ओड़ै सुत्या, अपना गुंठा ले रहा मुंह में, ओड़ै सुत्या पड़्या। तो दोनों बोले के राणी, वा के कुम्हारी बोले के, बोला, देख, माटी सदा ले जावां। हाँ। अपने भी औलाद कोनी, हाँ। अर अपन देख, भगवान औलाद दे दी के। हाँ। अर चाल पालांगे इसने। तो अपना कुम्हार कुम्हारी उस छोरे ने ले आई। छोरा तो राजा का था। हाँ। सोहना घणा ही था, अकल घणी थी। तो बड़ा हो गया, बड़ा हो गया, कई दिन हो गए, तो ने बोला, मेरे ऊँट बना दो। वो पापा ने ऊँट बना दिए, ऊँट बना दिए, घोड़े बना दिए। तो ले गए घोड़ा और जोहड़ पर चल गया। चल गया तो ने बोला, छो, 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 छो करे। तो वा राणी जोहड़ पर जा रही, कुआ का पानी ल्याण ने। ने बोली, हाँ रे छोरा, तू पागल है के? बोला, के? क्यों? बोले, माटी के घोड़े कदे पानी पिया था? बोले, जब बांदरड़ी कै ईंट हो जाए, तो माटी के घोड़े भी पानी पी ले। तो राणी मन में सोची, का तो वही छोरा यो। अर न्यू बोले के राजा ने तो बेरा पाटेगा। जाके नासण पाटी लेके सोगी। बोले, के बात है? बोले, बात के? बोले, का न्यू न्यू, बोले, कुम्हार है, कुम्हारां छोरा है, बोले। अर वो उसने गाम तै काढ़ा। तो हम के में खड़ी होवां, नी कोनी होवां। बोले, वो तो मेरे बाएं हाथ का खेल है। कुम्हार ने तो गाम तै कढ़ा देंगे। तो कुम्हार ने तो गाम तै कढ़ा दिया। गाम तै कढ़ा दिया तो आगै ने चल्या गया। आगै ने चल्या गया तो न्यू बोल्या, भाई चल्या जाऊंगा, लिकड़ जाऊंगा उड़ै तै। तो आगे जाके ने न्यू बोल्या, बोल्या, के मन्ने एक तो कोरा घड़िया दे दियो। अर बोल्या, के मैं तो, बोल्या, के बाहर जाऊंगा। तो वो तो आपने जाके ना बना में अर कोरा घड़िया लेके ना पानी का भर दिया, थोड़ा पानी का डब्बा ले लिया अर एक पीपल के नीचे बैठ गया। पीपल के ऊपर, पेड़ा के ऊपर बैठ गया, तले कोरा घड़िया धर दिया पानी का, ऊपर बैठ गया। ऊपर बैठ गया तो छोरियां पहली रान्ने चुग्या करदी छोरी। हाँ, हाँ। छोरी रान्ने चुग्या करदी तो रान्ने चुगे छोरी साई मरण लगी। ने बोली, ए छोरी, तो ये देखे, बोले के यो कुण है? बैठ्या दे घड़िया पानी का भरया बैठ्या। हाँ। चलो आपां पानी पीवां। हाँ। तो बोले, हाँ छोरा, हमने पानी प्या दे। बोले, पानी प्या दूंगा। मेरा बचन पर रहियो। बोले, बोल। ने बोले, के चार चार गेड़े तो पीपल का बाहर को काटो। अर फिर पानी प्या दूंगा। तो स्याणी छोरी थी, वा तो नाटगी। ने बोली, के रांडो रहने दो के। पीपल का बाहर को के चक्कर काट्या करे। हाँ। अर बोली, ना, ये तो साई मरा, बोली। के हुआ, काट लेंगे, बोले। तो चार चार पीपल का गेड़े काट लिए। उन दे दिया एक एक मीठी गोली। अर उन छोरियां ने तो अपने मीठी गोली दे दी, पानी पिया दिया। घरां आ गई, घरां के बच्चर तो ब्याही गई। हाँ, हाँ। वो छोरे के सेती, कुम्हार के छोरे सेती ब्याही गई, तो वा कड़े जावे, हलाइए ना बेटा इसने। बस कड़े जावे नी, हाँ। कदे अपना वो रिश्ता कोन जचे। हाँ। हाँ? ले बोल। रिश्ता कोन जचे। रिश्ता कोन जचे तो अपने के दे दूं? सारी दे दो। सारी दे दूं, ले सारी दे दो। तो रिश्ता कोन जचे। रिश्ता कोन जचे तो बोले, काका बिरानी भाई छोरियां के हो गया, रिश्ते कोन जचे? हाँ। तो एक बूढ़ी सी लुगाई थी, बोली, काका पहली कत्या कर दी, छोरियां कट्ठी हो गई ना। हाँ। न्यू बोली, भाई, बेरा तो मैं पाड़ दूं। हाँ। तो बोले, पाड़ भाई, काकी बोले। तो बोले, हाँ, छोरियों, मैं आड़ै सो जाऊं। हाँ। बोले, ए दादी, सो जा ए। हाँ। बोले, हम तो, बोले, काटां उरे, सो जा। हाँ। तो वा काटे रे, वा तो अपने, वा तो सोगी, नास बजान लगी। झूठी। नास झूठी है। तो छोरी बतलाई, बोली, के वा एक जणी बोली, रांडो, मैं तो नाटी थी ना। भाई, बाहर को चक्कर ना काटो, आपां ब्याही जावांगे इसके। हाँ। कदे अपना ब्याह हो गया उस छोरे सेती। हाँ। तेरा बाबू भी जाए, रिश्ता कोन जचा, मेरा बाबू भी जाए, इसका बाबू भी जाए, कड़े रिश्ते कोन जचा है। हाँ। तो बोले, अपना कदे ओड़ा ब्याह हो गया वो। तो बोली, बेरा कोनी भाई, पानी तो पी लिया, अरे के बतावां। बोले, भाई, के बतावां? बोले, अपना तो ब्याह हो लिया। वो बुढ़ड़ी तो सुन ली बात। सुन ली बात तो खड़ी हो गई ना, चाल पड़ी। चाल पड़ी, जद बोले, दादी, इतना तो नास बाजा थी। बोले, बेटा, उठ के चाय पानी पीवांगे घरां जाके। हाँ। जाके ना उनका पापा ने बोले, बोले, थारी छोरियां तो ब्याह हो गया का? बोले, कुकर? सारी दे दो। सारी दे दो। के दे दूं? सारी। मैं जाऊँ। हाँ। अम्बा, जा, तेरी मम्मी का तकड़ के लिया, जा, चल जा। जा। जा, जा, जा। मम्मी लिया जा। तो बोले, "काका, ब्याह तो हो गया कहीं का।" तो चलो बोले, सारे इकट्ठे हो गए, कुम्हार के छोरा कने गए। कुम्हार के छोरा ने बोले, "काका भाई, तेरे छोरे सेती म्हारी छोरियां के ब्याह हो गए।" बोले, "बता रहे?" बोले, "और मेरे सेती ब्याह हो रहे हैं।" बोले, "मैं तो पेड़ा के ऊपर बैठा था। और ये मेरा बाहर को चक्कर काटे चार चार। और सारियां के ब्याह हो गए," बोले, "मेरे सेती।" तो सारे बोले, "भाई, तन तेरे तो हम छोरी घाल लांगे।" तो उन्होंने तो कह दिया, राजा छोरा था, दिल था ये। बोला, "सारी जनी आ जाओ का, घाल दो का मेरा।" तो उसका तो ब्याह करके घाल दिया। तो वन तो अपने कोई दिन पाछा उनका तो सारियां के एक एक छोरे हो गए। छोरे हो गए तो आपका बाप ने कहने लग गया कुम्हार ने, न्यू बोला, "काका, बहुत बड़ा वो करना है।" हाँ। बोला, "अभी तो कहेगा तो कर देंगे।" तो वो तो बड़ा कर दिया, सब घरपति न्योंदे दे दिए। न्योंदे दे दिए, राजा का भी न्योंदा दे दिया। राजा ने बोला, "काका, तेरे घर में एक बांदरी भी है, उसने भी लेनी है।" हाँ, हाँ। तो रानी कहने लगी, "बांदरी का राजा के ले जाएगा? बांदरी को जाया करेगी, जिनावर का के ले जाए?" तो राजा रानी सारी इकट्ठी हो गई आगे। ना बोला, "काका, उसने लियाओ, बांदरी ने लियाओ, जिमाऊंगा।" तो बांदरी ने लियाए। बांदरी ने लियाए तो बांदरी की तो करी सेवा, वो तो अपनी लुगाइयां ने कह दिया, हाँ। "या मेरी माँ है और इसकी तुम सेवा करो।" और बोला, "काका, पैर दाबो और ये पोते इसने दो।" हाँ। और बोला, "काका, एक एक टका सोना का दो।" तो उसकी तो सेवा होने लगी, रानी बन गई। रानी बनी, बन का हमें तो राजा की रानी। म्हारी तो एक बार भी पैर कोन दाबे। और ये देख तो बोले, "काका, बांदरी की के सेवा होने लग रही है।" तो बोले, "न्यू कुकर भाई?" राजा पूछण लग गया, बोले, "या के बात भाई?" बोले, "बांदरी की इतनी सेवा, मेरी रानियां की कोनी होवे।" बोले, "या बांदरी," बोले, "काका, तेरी रानी तो," बोले, "धोखा दे रखा था ना। और मैं तेरा ही लड़का हूँ, राजा का। और देख ले," बोले, "काका, बांदरी का लड़का होया था। और इन्हां सारियां आंख बांध के ना, और बोले, "काका, मन्ने खड्ड में गिरवा दिया। और ये कुम्हार कुम्हारी," बोले, "माटी लेण गए थे। ये तो मन्ने पालण वाले हैं। और तो लड़का तो तेरा ही हूँ मैं।" बोले, "या बात है?" बोले, "ओहो," बोले, "काका, देख, मन्ने तो इतना बेरा ही कोन पट्या।" बोले, "कहीं पूछ ले।" रानियां ने बुलाई, रानियां ने बुलाई तो उसने दाई ने भी बुलाई। दाई बोली, "भाई, मन्ने तो रानियां कही।" और बोले, "यो लड़का बांदरी का है।" तो बोले, "देख, उनने तो घर तै काढ़ी, रानियां ने तो, और बांदरी ने घरां ले गया, और सारी बहुआं ने घरां ले गया।" और राजा बोले, "काका, देख ले, बांदरड़ी बसा के नहावे, राजा जी तो पहली नहावे, एक बेटा जाया, हाँ। कोतर सा पोते खिलाए।" हाँ। पण तो खूब खिलाए। खूब खिलाए। बसा के देवता, बांदरी ने ठोठिया ऐसा सब ने ठोठिए। आक देवता ही कह दूं। एक राजा के दो रानी थी। दो रानी तो वह दो रानी, दोनों रानी, एक रानी तो इसी भाई पड़खाऊ, और एक रानी इसी पूजा पाठ, आक सींजणे, सारे बेल पत्तर सींजणा, बड़ सींजणा, सारे काम करया करदे, वा जांडी सींजणी, सारे काम करया करदे। तो बसाख लाग गया, बसाख लाग गया तो रानी तो अपना आक सींजण जा। एक उस रानी का न्यू मन में होगी, जाणी या तो आक सींजण जाए। हाँ। रोज की रोज के फंड होया यो। तो वा न्यू बोली, "काका उठी कोनी।" तो राजा कहण लाग्या, "रानी, आज के बात है? भाई उठे कोनी?" न्यू बोली, "मैं तो के उठूं, मन्ने तो बांस आवे।" बोले, "क्यांगी?" बोले, "आक कांगी।" बोले, "तो?" बोले, "कितनी दूर तक आक हो, सारे कटवा ले। जद," बोले, "बांस मिटेगी।" इब राजा ने तो बेरा कोन था। हाँ। राजा सोचे इसने बांस आंदी होगी। तो घाल के सैनकां ने सारे आक कटा दिए। सारे आक कटा दिए जगह जगह। तो रानी सवेरे उठी, जो उठ के ना सारा हांडा कड़े आक कोनी पाए। दूर चली गई, घणी दूर चली गई। ओड़ा एक कोई डाली बच रही। कैर में रह गई, झाड़ी, कैर और जंडीर, कई चीज खड़ी थी, उनके बीच में एक डाली रह गई। तो वह सारी चीज ओड़ा सींज आई। वो दिन था एतवार, तो वह दो मंडिये धर आई, दो छोटे छोटे रोटी पोगे ना, हाँ। और अपना अच्छी चौपड़ के ना, और अच्छा वो घी खांड घाल के ना, और गुड़ और वह सारी चीज धर आई, पानी घाल आई उसी में, एक डाली में, एक डाली में घाल आई, तो वह तो पानी घाल के घर आ गई। और राजा शिकार खेलण चल गया। इब राजा ने तो लागी तकड़ी तीस, इब कड़े पानी कोनी। न्यू बोल्या, "भाई देखो, ओड़ा काग पड़े है। ओड़ा पानी पाओगा जरूर, जरूर।" बोल्या, "चालो।" आगे देखा तो उसका पानी घालोड़ा था, तो तलाई बन रही। बसाख देवता तो पक्की तलाई बना दी, हाँ। देर के लगे थी। अर पाणी कर दिया जमा लीला सोणा। राची दो रोटियां की थे लागी। सोणा घाल के न उसमें न्यातणा में बन गई वा तो रोटी। रोटी बन गई तो राजा उड़ै गया तो देखा तो लीला पाणी अर सोणी रोटी पड़ी। अर अच्छा घी खंड घाल्योड़ा। राजा तो पाणी पिया, रोटी खाई, जान बच गई राजा की तो। आपका घोड़ा नै पाणी प्या लिया, पाणी कोन सामड़ै। पाणी कोन सामड़ै तो आया घरां, आया घरां तो आपकी राणी नै कहण लाग्या, राणी आज तो बहुत घणी मुश्किल होगी थी जान नै। बोले, के बात होगी थी? बोले, के बात होगी? इसी टीस लागी भाई, ओड़ै मेरी जान लिकड़ आ रही। बोले, कुण थी बेरा नी भाई, कोई लुगाई? बोले, बहुत अच्छी लुगाई है, उसके बेटे पोते ठाठ रहे, उसके अन्न धन का ठिकाणा नहीं रहे, कोई लुगाई सिंजण आली का। बोले, ओड़ै आक सिंज राख्या था, अर बोले, के ओड़ै तो रोटी पड़ी, ओड़ै बोले पाणी, मेरा तो जी लिकड़ा था, मैं तो रोटी भी खा ली, पाणी पी लिया, अर घोड़ा नै भी पाणी पियाया। भाई, लुगाई बहुत अच्छी हुआ। न्यू बोली के और कुण लुगाई? बोले, या छेछड़ी या जाया करै के जगह जगह पाणी घाल दी, या ही हांडै है। अर मैं तो जदे आग कटाई थी। कड़ै और भी पा गया के इसनै कड़ा आग। बोले, अच्छा, तो इस बात की खातर आग कटाई गए? भाई, या सिंजण जा जदे। बोले, हाँ। उस राणी नै बुलाई। बोले, कड़ै सिंजण गई थी आज? बोले, कड़ै के सिंजण गई राजा, मन्नै तो डर लागै तन्नै बतांदे भी। कदे वा डाली भी काटिया होता मैं। हाँ। बोले, बहुत दूर, बोले, कहीं एक डाली छोड़ राखी थी। अर बोले, तम सारे आग कटवा दिए। अर एक डाली बच रही थी, ओड़ै कैर अर झाड़ी अर कई चीज खड़ी थी, उनके बीच में एक डाली थी, अर वा सिंज गई थी। बोले, शाबाश, मेरी जान तै बचाई है। तो न्यू बोले, मैं उड़ै मरूँ अर कै। तो बोले, के देख कितनी भागण लुगाई है। भाई, आक सिंज्या तो मन्नै पाणी मिल्या। हाँ। तो उस राणी नै तो उस बंदी की जगह छोड़ी। अर वा राणी, उस राणी नै राणी बणाई। वा तो न्यू बोले, के कही तू आक तेरे घरां ही लगा चाहे। अर सारे सारे घणे आक लगवा दूंगा, आक सींज। जद उन न्यू कह्या, भाई, कोई बसाखा बिना हो, तो सब नै आक सींजणी चाहिए। हाँ। तो पाणी मिला, अगत में पाणी मिलेगा, यो आक में घला ना पाणी, यो ही पाणी मिलेगा। हाँ। तो सारी दुनिया बसाख लाग दे, अर आक अर जांडी अर बड़ अर पीपल, सारा में पाणी घालै तो बहुत धर्म होवै। ये बसाख देवता पहली ठोठी सी, किसे नै ठोठी अर पाछै ठोठी सी, सब नै ठोठी है। दो करके थे। दो कर दिया, और के ठीक है। एक राजा था। राजा था तो वो अपणे बसाखा महीना लाग गया। बसाखा महीना लाग गया तो आप जाके ना, आप ओड पर ले गया, आप सैनिकां नै। न्यू बोल्या, चलो भाई, मेरा यो ठीक कर द्यो। तड़कै तो बसाख लाग जाएगा। और बसाख लाग जाएगा तो मैं बसाख नहाऊंगा, बोल्या। मेरे तै पहली कोई नहीं नहाणा चाहिए। बोल्या, ठीक है। तो वा तो अपणा बांदरी थी ऊपर, पीपल के ऊपर, बांदरी तो सुण लिया, मैं तड़कै बसाख लागेगा। सुण लिया तो सोच्या, भाई, मैं तेरे तै पहली नहाऊंगी। तो राजा दूसरा दिन आया सवेरे, सवेरे आया, उड़ै सैनिक तो अपणा ख्यात राखै, भाई, कोई कोनी आवै, किसे नै कोनी नहाण दिया। तो बांदरी तो सब दूर तै आंदा राजा दिख्या, अर बांदरी तो छम देण सी डाक मार गई। अर कह गया नर बलि का, राजा जी बसाख नहावै। सब तै पहली बांदरी नहाई। सब तै पहली बांदरी नहाई तो अपणा बांदरी तो लिकड़ आई। लिकड़ आई तो न्यू बोल्या, पाणी तो पाट्योड़ा है। बोल्या, पाणी पाट्योड़ा, कोई कोनी आया राजा। ना बोल्या, कोई तो नहायड़ा है। बोल्या, तड़कै तो और अंधेरा होगा का। तो दूसरे दिन तो अपणा ये आधा घंटा पहले आया। हाँ। आंदा दिख्या राजा, राजा आंदा दिख्या तो बांदरी नै तो बेरा पट गया। भाई, राजा तो आण लाग रहा, सवेरे 4 बज गए। बांदरी तो मारी छम देणे सी डांक अर बांदरी तो नहा ली। हाँ। बांदरी बसाख नहावै, राजा जी तै पहली नहावै। न्यू कह गया नर, बांदरी तो चढ़ गई पीपल पर। तो पाणी पाट्योड़ा पाया। हाँ। बोल्या, भाई सैनिको, तम के करो न्यू? बोल्या, के कोई आवै नहाण नै तो? न्यू बोल्या, राजा, कोई कोनी आवै के। कोई भी कोनी आवै। बोल्या, हमें जमा ख्यात राखां, सोवां कोई नी। हाँ। तो बोल्या, पाणी तो पाट रहा है। फिर राजा आया आधा घंटा और पहली, तीसरे दिन। तो बांदरी तो दूर तै देख के ना राजा नै सोच्या 4 बज गए। 4 बज गए तो बांदरी तो मारी डांक अर छम देणी सी नहा ली। हाँ। अर नहा के लिकड़ दी, कह दिया, बांदरड़ी बसाख नहावै, राजा जी तै पहली नहावै। हाँ। न्यू कह के ना आपके पीपल पर चढ़ गई। चढ़ गई। पीपल पर चढ़ गई तो इनने बेचारा सन का बेरा कोनी पाट्टा। हाँ। बेरा कोनी पाट्टा तो फेर कहण लग गया राजा ने, बोल्या, भाई, चारों पासा हो जाओ। हाँ। सारे जणे का। हाँ। अर न्यू देखो भाई, कुण आवे अर कुण नहीं। तो वो देखा तो चारों पासा सैनिक खड़े कर दिए। सैनिक खड़े कर दिए तो आया राजा 3 बजे। 3 बजे आया तो बांदरी तो दूर तै देख के ना राजा ना जाणो बज गए 4। हाँ, डाक मार गए। डाक मार के ना नहाई। हाँ। बाहर लिकड़ दी, कह दिया। हाँ। वो बोल्या, बांदरड़ी बसा के नहावे, राजा जी तो पहले नहावे। अर वा तो पीपल पर चढ़ गई। चढ़ गई। तो न्यू बोल्या, भाई, पाणी आज भी पाट रहा, इतने बंदे छोड़ दिए तो भी। हाँ। न्यू बोल्या, राजा, बंदा तो कोई आया कोनी। अर एक जिनावर है, बोल्या, पीपल पर तै, वा डांक मारे है, अर वा नहाई है। बोल्या, भाई, इसी के चीज अर कब न्यू कहे, बोल्या, बांदरड़ी बसा के नहावे, राजा जी तो पहले नहावे। यो टप्पा भी बोले। तो राजा आया पीपल के धोरे। पीपल के धोरे आया, भाई, बांदरी नीचे आ जा। तेरे तै बड़ा कुण के? बसा के तो तू नहाई है। मैं तो नहाया ही कोनी, बोल्या। तो बोल्या, काका, तू मेरे सेती ब्याह करवा ले। तो बांदरी तो हाँ भर दी। हाँ। बांदरी हाँ भर दी, तो बांदरी ने तो ले गया राजा हाँ। घरां। ले गया घरां तो राणी आगे थी। कुण सी राणी के तो कोई औलाद होई कोनी। अर बांदरी ने ले गया घरां तो राणी कहण लागी, बोले, काका, राणी ल्यांदा ल्यांदा तो राजा तो जिनावर भी ल्याण लग गया। तो वा तो रह, ओड़ै रह तो कोई दिन हो गए, कोई दिन हो गए तो बरसा के देवता उसने तो ठूठ गया। हाँ। वा तो नहाई रहगी। नहाई रहगी तो बोले, बांदरी नहाई रहगी, बांदरी नहाई रहगी। बोले, इब राजा के बोले औलाद होवेगी। तो कई दिन हो गए, 9 महीने हो गए। तो एक दिन राणी कहण लगी, बोली, हाँ ए बांदरड़ी, बोले, जब तेरा बालक होण लग जाएगा, तो तू राजा ने कुकर बुलाओगी? बोले, के कुकर के? बोले, के बुला लूंगी। तो आप राजा ने कहण लगी, भाई, मेरा बालक होण लग जा तो तम कुकर आओ। तो वो एक ढोलकी सी बांध गया। हाँ। न्यू बोले, या बजाण लग जाइए। तो बोले, ठीक है। तो उन्हें बता दी दूसरे दिन, भाई, ढोलकी बांध गया के? और बोले के वो बजाण लग जाऊंगी, जद मैं बोले, आ जाएगा राजा। तो एक दिन राणी झूठी कह दिया, बोले, बजा दी। देखण राजा आवे कोनी, प्रजा ने छोड़ के। हाँ। तो बजाण लगी तो राजा भाज्या आया। राजा भाज्या आया तो राणी हंसण लगी। राणी कहण लगी, बोले, राजा, ये तो जिनावर है क्या? तो तेरी प्रजा छोड़ के आया क्या? बोले, तो? बोले, ये तो जिनावर है, किमे बात कोनी, ये तो हांडदा हांडदा बोले के बजा दिया। ये वन मन में सोचे, जाण बात तो सही है, तो जिनावर है। ये तो बांदरी का तो बालक होण लग गया, बालक होण लग गया तो बांदरी तो अपने न्यू बोले के जो बालक होने तो राणी कहण लगी, बोले, आंख बांधणी चाहिए। हाँ। तो बांदरी की तो आंख बांध दी, आंख बांध दी तो बांध के आंख रे अपना छोरा हो गया, छोरा हो गया तो उसने ताई ने दे दिए पीसे, बोले, जाके तो यो गेड़े ये, और हाँ। बोले, ले बांदरी का तो ईंट होई, बांदरी का तो ईंट होई। हाँ। लागी करने पर राणी तो। सारा ढोल पिटवा दिया, बांदरी का ईंट होगी, बांदरी का ईंट होगी। राजा मन में सोचे, राणियां के औलाद कोनी होई, तो इसका क्यों होती है? ये तो फिर भी जिनावर है। तो बोले, ईंट होगी, ईंट होगी। वो तो अपने ने सोची, राजा का इतना सोहना छोरा है, तो क्यों मारे? हाँ। तने के मिलेगा बड्डा में गेड़िया। ये बड्डा में गेड़िया, ये बड्डा में गेड़िया, ये तो अपना बड्डा में तो कुम्हार कुम्हारी गए ईंट माटी ल्याण ने। माटी ल्याण ने गए तो छोरा तो ओड़ै सुत्या अपना गुंठा ले रहा मुंह में, ओड़ै सुत्या पड़्या। तो दोनों बोले के राणी, बाकी कुम्हारी बोले की, बोला, देख, माटी सदा ही ले जावां। हाँ। अपना भी औलाद कोनी, और अपन देख, भगवान औलाद दे दी के। हाँ। और चाल पालांगे इसने। तो अपना कुम्हार कुम्हारी उस छोरे ने ले आई। छोरा तो राजा का था। हाँ। सोहना घणा ही था, अकल घणी थी। तो बड़ा हो गया, बड़ा हो गया, कई दिन हो गए, तो ने बोला, मेरे ऊँट बना दो का। वो पापा ने ऊँट बना दिए, ऊँट बना दिए, घोड़े बना दिए। तो ले गए घोड़ा और जोहड़ पर चल गया। चल गया तो ने बोला, छो, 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 छो करे। तो वह राणी जोहड़ पर जा रही, कुआ का पानी ल्याण ने। ने बोले कि, हाँ रे छोरा, तू पागल है के? बोले के, क्यों? बोले, माटी के घोड़े कदे पानी पिया था? बोले, जब बांदरड़ी का ईंट हो जाए, तो माटी के घोड़े ही पानी पी ले। तो राणी मन में सोची, का तो वही छोरा यो। अर नी बोले के राजा ने तो बेरा पाटेगा। जाके नासन पाटी लेके सोगी। बोले, के बात है? बोले, बात के? बोले, का न्यो न्यो, बोले, कुम्हार है, कुम्हारा छोरा है, बोले। अर वो उसने गाम तक कढ़ा। तो हम के में खड़ी होवां, नी कोनी होवां। बोले, वो तो मेरे बाएं हाथ का खेल है। कुम्हार ने तो गाम तक कढ़ा देंगे। तो कुम्हार ने तो गाम तक कढ़ा दिया। गाम तक कढ़ा दिया तो आगे ने चल्या गया। आगे ने चल्या गया तो न्यू बोल्या, भाई चल्या जाऊंगा, लिकड़ जाऊंगा उड़ै ते। तो आगे जाके ने न्यू बोल्या, बोले, के मन्ने एक तो कोरा घड़िया दे दियो। अर बोले के मैं तो बोले के बाहर जाऊंगा। तो वो तो आपने जाके ना बना में अर कोरा घड़िया लेके ना पाणी का भर दिया, थोड़ा पाणी का डब्बा ले लिया अर एक पीपल के नीचे बैठ गया। पीपल के ऊपर, पेड़ा के ऊपर बैठ गया, तले कोरा घड़िया धर दिया पाणी का, ऊपर बैठ गया। ऊपर बैठ गया तो छोरियां पहली रान्ने चुग्या करदी छोरी। हाँ, हाँ। छोरी रान्ने चुग्या करदी तो रान्ने चुगे छोरी तिसाई मरण लागी। ने बोली, "ए छोरी," ये देखे बोले के यो कुण है? बैठ्या देख घड़िया पाणी का भरया बैठ्या। हाँ। चलो आपां पाणी पीवां। हाँ। तो बोले, "हर छोरा हमने पाणी प्या दे।" बोले, "पाणी प्या दूंगा। मेरा बचना पर रहियो।" बोले, "बोल।" ने बोले के चार चार गेड़े तो पीपल का बाहर को काटो। अर फिर पाणी प्या दूंगा। तो स्याणी छोरी थी, वा तो नाटगी। ने बोली के रांडो रहण द्यो के। पीपल का बाहर को के चक्कर काट्या करे। हाँ। अर बोली, "ना, ये तिसाई मरा," बोली, "के हुआ, काट लेंगे," बोले। तो चार चार पीपल का गेड़े काट लिए। उन दे दिया एक एक मीठी गोली। अर उन छोरियां तो अपने मीठी गोली दे दी, पाणी प्या दिया। घरां आ गई, घरां की बछड़ तो ब्याही गई। हाँ। वो छोरे के सेती, कुम्हार के छोरे सेती ब्याही गई, तो वह कड़े जावे, हलाइए ना बेटा ऐसे। बस कड़े जावे नी, हाँ। जदे अपना वह रिश्ता कोन जचे। हाँ। हाँ? ले बोल। रिश्ता कोन जचे। रिश्ता कोन जचे तो अपने के दे दूं? सारी दे दो। सारी दे दूं, ला सारी दे दूं। तो रिश्ता कोन जचे। रिश्ता कोन जचे तो बोले, "काका बिरानी भाई, छोरियां के हो गया, रिश्ते कोन जचे?" हाँ। तो एक बुढ़ी सी लुगाई थी, बोली, "काका, पहली कत्या करदी छोरियां कट्ठी हो गई ना।" हाँ। न्यू बोली, "भाई, बेरा तो मैं पाड़ दूं।" हाँ। तो बोले, "पाड़ भाई," काकी बोले। तो बोले, "हाँ, ये छोरियां, मैं आड़े सो जाऊं।" हाँ। बोले, "ए दादी, सो जाए।" हाँ। बोले, "हम तो," बोले, "काता हूँ रे, सो जा।" हाँ। तो वह काता रे, वह तो अपने, वह तो सोगी, नास बजान लगी। नास झूठी है। तो छोरी बतलाई, बोली के वह एक जणी बोली, "रंडो मैं तान नाटी थी ना। भाई, बाहर को चक्कर ना काटो, आपां ब्याही जावांगे इसके।" हाँ। कदे अपना ब्याह हो गया उस छोरे सेती। हाँ। तेरा बाबू भी जाए, रिश्ता कोन जचा, मेरा बाबू भी जाए, इसका बाबू भी जाए, कड़े रिश्ते कोन जचा है। हाँ। तो बोले, "अपना कदे ओड़ा ब्याह हो गया वो।" तो बोली, "बेरा कोनी भाई, पाणी तो पी लिया, अरे के बतावां?" बोले, "भाई, के बतावां?" बोले, "अपना तो ब्याह हो लिया।" वो बुढ़ड़ी तो सुन ली बात। सुन ली बात तो खड़ी हो गई ना, चाल पड़ी। चाल पड़ी, जद बोले, "दादी, इतना तो नास बाजा थी।" बोले, "बेटा, उठ के चाय पाणी पीवांगे घरां जाके।" हाँ। जाके ना उनका पापा ने बोले, "बेटा, छोरियां तो ब्याह हो गया का?" बोले, "कुकर?" सारी दे दो। सारी दे दो। के दे दूं? सारी। मैं तो, हाँ। अम्बा। जा, तेरी मम्मी का तकड़ के लिया, जा, छोड़ जा। जा। जा, जा, तेरी मम्मी लिया जा। तो बोले, "काका, ब्याह तो हो गया का इनका?" तो चलो बोले, सारे इकट्ठे हो गए, कुम्हार के छोरे कने गए। कुम्हार के छोरे ने बोले, "काका भाई, तेरे छोरे सेती म्हारी छोरियां के ब्याह हो गए।" बोले, "बता रहे?" बोले, "और मेरे सेती ब्याह हो रहे हैं," बोले। "मैं तो पेड़ा के ऊपर बैठा था। और ये मेरा बाहर को चक्कर काटे चार चार। और सारियां के ब्याह हो गए," बोले, "मेरे सेती।" तो सारे बोले, "भाई, तन तेरे तो हम छोरी घाल लांगे।" तो उन्होंने तो कह दिया, राजा छोरा था, दिल था ये। बोले, "सारी जनी आ जाओ के, घाल दो के मेरे।" तो उसका तो ब्याह करके घाल दिया। तो वन तो अपने कोई दिन पाछा उनका तो सारियां के एक एक छोरे हो गए। छोरे हो गए तो आपका बाप ने कहने लग गया कुम्हार ने, न्यू बोला, "काका, बहुत बड़ा वो करना है।" हाँ। बोले, "अभी तो कहेगा तो कर देंगे।" तो वो तो बड़ा कर दिया, सब घरपति न्योंदे दे दिए। न्योंदे दे दिए, राजा का भी न्योंदा दे दिया। राजा ने बोला, "काका, तेरे घर में एक बांदरी भी है, उसने भी ल्याणी है।" हाँ। तो राणी कहण लगी, "बांदरी का राजा के ले जाएगा? बांदरी को जाया करेगी, जिनावर का के ले जाए?" तो राजा राणी सारी इकट्ठी हो के आगे ना बोला, "काका, उसने ल्याओ, बांदरी ने ल्याओ, जिमाऊंगा।" तो बांदरी ने लिया। बांदरी ने लिया तो बांदरी की तो करी सेवा, वो तो अपनी लुगाइयां ने कह दिया, हाँ। "या मेरी माँ है और इसकी तम सेवा करो।" और बोले, "काका, पैर दाबो और ये पोते इसने दो।" हाँ। और बोले, "काका, एक एक टका सोना का दो।" तो उसकी तो सेवा होने लगी, राणी बड़गी। राणी बोली, "का हमें तो राजा की राणी, म्हारे तो एक बार भी पैर कोन दाबे। और ये देख तो," बोले, "काका, बांदरी की के सेवा होने लग रही है।" तो बोले, "न्यू कुकर भाई?" राजा पूछण लग गया, बोले, "या के बात भाई?" बोले, "बांदरी की इतनी सेवा मेरी राणियां की कोनी होवे।" बोले, "या बांदरी," बोले, "काका, तेरी राणी तो," बोले, "धोखा दे रखा था ना। और मैं तेरा ये लड़का हूँ, राजा का। अर देख ले, बोले के बांदरी का लड़का होया था। अर इन्ना सारी आंख बांध के ना, अर बोले के मन्ने खड्डा में गिरवा दिया। अर ये कुम्हार कुम्हारी बोले माटी लेण गए थे। ये तो मन्ने पालण आले हैं। अर तो लड़का तो तेरा ही हूँ मैं। बोले, या बात है? बोले, ओहो, बोले के देख, मन्ने तो इतना बेरा ही कोन पट्या। बोले, कहीं पूछ ले। राणियां ने बुलाई, राणियां ने बुलाई तो उसने दाई ने भी बुलाई। दाई बोली, भाई, मन्ने तो राणियां कही। अर बोले, यो लड़का बांदरी का है। तो बोले, देख, उनने तो घर तै काढ़ी, राणियां ने तो। अर बांदरी ने घरां ले गया, अर सारी बहुआं ने घरां ले गया। अर राजा बोले के देख ले, बंदरड़ी बसा के नहावे, राजा जी तै पहली नहावे, एक बेटा जाया, हाँ। कोतर सा पोते खिलाए। हाँ। पण तो खूब खिलाए। खूब खिलाए। बसा के देवता, बांदरी ने ठोठिया ऐसा सब ने ठोठिए। आक देवता ही कह दे। एक राजा के दो राणी थी। दो राणी, तो वह दो राणी, दोनों राणी, एक राणी तो इसी भाई पड़खाऊ, अर एक राणी इसी पूजा पाठ, आक सींजणे, सारे बेल पत्तर सींजणा, बड़ सींजणा, सारे काम करया करदे, वा जांडी सींजणी, सारे काम करया करदे। तो बसाख लाग गया, बसाख लाग गया तो राणी तो अपणा आक सींजण जा। एक उस राणी के न्यू मन में होगी, जाणी या तो आक सींजण जाए। हाँ। रोज की रोज के फंड होया यो। तो वा न्यू बोली के उठी कोनी, तो राजा कहण लाग्या, राणी आज के बात है? भाई उठे कोनी? न्यू बोली, मैं तो के उठूं, मन्ने तो बांस आवे। बोले, क्यांगी? बोले, आक कांगी। बोले, तो? बोले, कितनी दूर तक आक हो, सारे कटवा ले। जद बोले, बांस मिटेगी। इब राजा ने तो बेरा कोन था। हाँ। राजा सोचे, इसने बांस आंदी होगी। तो घाल के सैनकां ने सारे आक कटा दिए। सारे आक कटा दिए जगह जगह। तो राणी सवेरे उठी, जो उठ के ना सारा हांडे, कड़े आक कोनी पाए। दूर चली गई, घणी दूर चली गई। ओड़े एक कोई डाली बच रही। कैर में रह गई, झाड़ी, कैर और जांडी, कई चीज खड़ी थी, उनके बीच में एक डाली रह गई। तो वह सारी चीज ओड़े सींज आई। वो दिन था एतवार, तो वह दो मंडिये धर आई, दो छोटे छोटे रोटी पो के ना, हाँ। और अपना अच्छी चौपड़ के ना, और अच्छा वो घी खांड घाल के ना, और गुड़ और वह सारी चीज धर आई, पानी घाल आई उसी में, एक डाली में। एक डाली में घाल आई, तो वह तो पानी घाल के घर आ गई। और राजा शिकार खेलण चल गया। इब राजा ने तो लागी तकड़ी तीस, इब कड़े पानी कोनी। न्यू बोल्या, भाई देखो, ओड़ा काग पड़े है। ओड़ा पानी पाओगा जरूर, जरूर। बोल्या, चालो। आगे देखा तो उसका पानी घाल्योड़ा था, तो तलाई बन रही। बसाख देवता तो पक्की तलाई बना दी। हाँ। देर के लगे थी। और पानी कर दिया जमा लीला सोना। और अच्छी दो रोटियां की थे लागी उड़े। सोना घाल के न उसमें, हाँ। न्यातड़ा में बन गई बात रोटी। रोटी बन गई तो राजा उड़े गया तो देखा तो लीला पानी और सोहनी रोटी पड़ी और अच्छा घी खांड घाल्योड़ा। राजा तो पानी पिया, रोटी खाई, जान बच गई राजा की तो। आपका घोड़ा ने पानी पिया लिया, पानी कोन सामड़े। पानी कोन सामड़े तो आया घरां, आया घरां तो आपकी राणी ने कहण लाग्या, राणी आज तो बहुत घणी मुश्किल हो गई थी जान ने। बोले, के बात होगी थी? बोले, के बात होगी? इसी तीस लागी भाई, ओड़े मेरी जान लिकड़ आ रहा। बोले, कुण थी बेरानी भाई, कोई लुगाई? बोली, बहुत अच्छी लुगाई है, उसके बेटे पोते ठाठ रहे, उसके अन्न धन का ठिकाना नहीं रहे, कोई लुगाई सींजण आली का। बोले, ओड़ा आक सींज रखा था, और बोले, क्या ओड़ा ही तो रोटी पड़ी, ओड़ा ही बोले पानी, मेरा तो जी लिकड़ा था, मैं तो रोटी भी खा ली, पानी पी लिया, और घोड़ा ने भी पानी पियाया। भाई, लुगाई बहुत अच्छी हुआ। न्यू बोली के और कुण लुगाई? बोले, या इत्थे छेड़ी या जाया करे के। जगह जगह पानी घाल दी, या ही हांडे है। और मैं तो जदे आक कटाई थी। कड़े और भी पा गया के इसने कड़ा आक। हाँ। बोले, अच्छा, तो इस बात की खातर आक कटाई गए? भाई, या सींजण जा जदे। बोले, हाँ। उस राणी ने बुलाई। बोले, कड़े सींजण गई थी आक? बोले, कड़े के सींजण गई राजा, मन्ने तो डर लागे, तन्ने बता दे भी। कदे वा डाली भी काटिया हो तमे। हाँ। बोले, बहुत दूर, बोले, कहीं एक डाली छोड़ रखी थी। और बोले, तमे सारे आक कटवा दिए। और एक डाली बच रही थी, ओड़े कैर और झाड़ी और कई चीज खड़ी थी, उनके बीच में एक डाली थी और वह सींज गई थी। बोले, शाबाश, मेरी जान तै बचाई है। तो न्यू बोले, मैं उड़े मरूँ और के। तो बोले, के देख कितनी भागण लुगाई है। भाई, आक सींज्या तो मन्ने पानी मिल्या। हाँ। तो उस राणी ने तो उस बंदी की जगह छोड़ी। और वह राणी, उस राणी ने राणी बनाई। वह तो न्यू बोले, के कही तू आक तेरे घरां ही लगा चाहे। अर सारा सारा घणे आग लगा दूंगा, आग-सींज। जद उन न्यू कह्या, भाई कोए बसाखा भी ना हो, तो सब नै आग सींजणी चाहिए। हाँ। तो पाणी मिला, गत में पाणी मिलेगा, यो आग में घला ना पाणी, यो ही पाणी मिलेगा। हाँ, हाँ। तो सारी दुनिया बसाख लाग दे, अर आक अर जांडी अर बड़ अर पीपळ, सारा में पाणी घालै तो बहुत धर्म होवै। ये बसाख देवता पहली ठोठी सी, किसे ना ठोठी है, पाछै ठोठी सी, सब नै ठोठी है। दो करके दे। दो कर दे, और के ठीक है? हैं?